सुनो, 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 बने देख दाख के खाहू पीहू हो। हमर गाँव मन के लइका मन उल्टी उल्टी होवत हे हो। सुनो, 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 छोटे बड़े दाई दीदी मन सुनो, हमर गाँव म टट्टी उल्टी के शिकायत आवत हवय। बने देख दाख के खाहू पीहू। लक्ष्मण, कोतवाल का हांका पारत हे? अरे हाँ, सुन। अरे कोतवाल, रुक तो, रुक तो, रुक तो। का हांकय गा? रुक। रुक तो कोतवाल, रुक तो। का के हांका पारत हस कोतवाल? गांव में लइका मन ला टट्टी उल्टी होवत हवय, ओकरे मैं हांका ल पारत हंव, अउ का? ठीक हे, हांका के बात ह ठीक हे। हाँ। हैं? अउ गांव में कहीं चीज ह बिगड़त हे, बनत हे, तेखर ध्यान हवय तोला? गांव बिगड़त हे, बनत हे? हाँ? हमर गांव ह त बने हवय। का बिगड़त हे हमर गांव में? देखे भाई लक्ष्मण, हमर गांव कोतवाल ला कहीं चीज के मालूम नहीं हे। काबर? का होवत हे, का होवत हे, तेला कहीं जानबे नहीं करे। आ हम काला बतावो भाई लक्ष्मण तोला? जितना है हमर गांव कोतवाल। ते हा बिहनिया जा जा चाय पीथस दाऊ घर के। हाँ। ओकरे बाई बात आय। वो झुलपहा टूरा, वो पारा वाले। अच्छा, वो पारा वाले? हाँ। का होगे? वाह, ओकरे सन तो सटर पटर हे। बात करथस दाऊ दे, हाँ। दाऊ के बाई अतका सुंदर हवे अउ अतका समझदार हवे, उसने गलती कर नहीं सके वो। वाह, तोला अतका विश्वास नहीं हे? हाँ, नहीं हे। संझा 4 बजे जाबे देखबे गार्डन में, उंखर तिरिया चरित्र ला, उंखर रासलीला ला, जाने? हमर मालकिन के ला? हव, तोर मालकिन हे। मोला अभी तक यकीन नहीं होवत हे। पूछ लेन भाई मन लगा। अरे बने त कहत गा, तोला यकीन नहीं हे ना, त जा गार्डन में देख लेबे सांझ कन। अउ का कहंव तोला? अतके कहत कोतवाल, बने त कहत हे भैया। त हमर मालकिन तो एकदम एक नंबर हे जी। अरे दिखे साफ सुंदर। अउ किथे नहीं धमाका किथे तइसे ताय, हमला कहे नहीं आ, काला बतावंव भैया। अरे गांव भर चर्चा होगे, पता नहीं हे। जब अइसना बात हरे नहीं, त मोर कतको काम रहय, मैं काम ला छोड़ के जाहूं मैं हा। अउ गार्डन जाबे नहीं, त हाँ। बने देख लेबे कोतवाल। हाँ, देख के आहूं मैं। बाद में मत भुलाबे। जात हूं मैं, जात हूं। हाँ, ले जा। चलो ना। चलो, मैं जाता हूँ। चलो, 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 भैया, चलो, चलो। चिम्मिक चिम्मा होवत हे, पोटारी पोटारा होवत हे। अरे दादा रे, ए हा दाऊ जी के बाई हरे तइसे लगत हे। मैं काबर के तरसत रहेंव मोर जान। अरे तुंहर मया करई ला देख के मोर इहाँ सबो सुखावत हे। लेकिन हमार घर के वो जोजवा ह खाली यहाँ जात हँव, वहाँ जात हँव कहिके मार कार ला धर ले रहिथे अउ पूरा छलानी मारत रहिथे। पर तो सही बता मोर जान, जतका मया ना तोर से मोला मिलथे ना, ओतका ओकर से नहीं मिले मोला। सही? सही बता। अरे बाप रे, गौ की? गौ की मान से कहत हँव। अउ सुन ना, तैं हमेशा ना मोर से इसनेच मया करबे। तोर प्यार कम नहीं होना चाहिए। नहीं हो, गौ की नहीं हो। मैं का बताओं तोला, का पाप करे हँव भगवान? तो सही बतात हँव मोर जान, यकीन करबे मोर बात ला। हाँ, यकीन करहूँ। तो मोर दाई ददा मन ह जानथस? हाँ। अइसे डोकरा संग बिहाव करवा दे हे मोर। अच्छा। मैं हर सुख के तरस गेंव मैं ओखर में। अरे बाप रे। सही बतात हँव, मोर आत्मा में कतका पीड़ा होथे मोर जान, मैं तोला काला बताओं मैं। लेकिन सही बताओं जान, हाँ। मैं जब ले तोर से मिले हँव ना, हाँ। अरे दादा रे, मोला अइसे लगथे पूरा जन्नत मोला मिल गे। गौ की? गौ की। ईमान से? ईमान से। अरे बाप रे। तोर से मोला ओ मया, ओ प्रीत मिलथे, जेखर ले मैं पल पल सोचँव, तड़फँव, तरसँव, मोर सारी मुराद पूरा हो गे मोर जान। तोर मया अतका हे मोर बर कि मैं ना चाह के भी अब तोर से दूर नहीं होना चाहँव मोर जान। जस हाल तोर हे गौंटनिन, तस हाल मोरो हवय। महूँ इसने मया पाए बर तरसत हवँ, फेर मोला कोनो सोझे नजर देखबे नहीं करे। मोला जन्नत नजर आथे तोर बाहाँ म आथँव त मोर जान। अइसे लगथे मैं तोर संग बस अइसने दिन बितावत रहितेंव अउ ये समय ह ना अइसने थम जातिस, अइसे लगथे मोर जान। अइसे का? हाँ। रहा, कतका तुमन मस्ती करत हो नहीं, जावत हवँ अउ दाऊ बता के आवत हवँ। अरे कोतवाल। हाँ दाऊ जी। कहाँ घूमत हस रे? घूमत हन दाऊ जी, ए दे अपन। अरे घूमत हस त मोर कस घूम रे कोतवाल। गाड़ी में घूमना, एरोप्लेन में घूमना, दिल्ली घूमना, बॉम्बे घूमना, मोर कस घूम। ये कहाँ घूमत हस रे? तैं हा दिल्ली घूम, बॉम्बे घूम, अकेला, अउ तोर बाई ला दूसरा मनखे वहाँ गार्डन में घुमावत हवय। ए, का कहिथस रे कोतवाल तैं रे? अइसने कहिबे त खोद लेबे, खन के गाड़ दूहूँ कोतवाल। का समझथस तैं रे? हैं? देख दाऊ जी। हाँ। मोला तैं गाड़बे चाहे मारबे, लेकिन पहिली अपन बाई ला संभाल। का हे रे? सही होही त हो जही, अउ नहीं होही त इही मेर खन के गाड़िहँव रे कोतवाल तोला। तोर बाई के बात कहा दाऊ जी। हाँ। मोर बात ला सुन। हाँ। तोर बाई हा। हाँ। गार्डन में। अच्छा। एक झन टूरा सन। अच्छा। चिपकी चिपका। वाह। अरे अतका चिपक गे दाऊ जी। अच्छा। मैं देखेंव नहीं। हाँ। त मोर नाक कोत ले आंसू बोहा गे। का बोलथस रे कोतवाल तैं रे? हाँ दाऊ जी। अच्छा, अउ होइस त होइस, अउ नहीं होइस त? अरे मैं अपन इही आँखी में देख के आथँव। चल तो देखाबे रे कोतवाल। अइसे? हव। चल तो फिर। चल। चल। दाऊ जी। हाँ दाऊ, कोतवाल। काला बतावँव मैं। अच्छा। जब दुनों के मया देखेंव। अच्छा। अरे दादा रे। हाँ। काला बतावँव। अरे दादा। गुपचुप ले नहीं। हाँ। आधा ला टूरा खावय। हाँ। गुदा गुदा ल टूरा। अच्छा। अउ पानी पानी तोर गौंटनिन। सही रे। आधा पानी ओकर मुंह में। अच्छा। आधा पानी ओकर मुंह में। सही में रे। ओकर पानी के रसा बोहात रहय। अच्छा। अउ मोर दिमाग के रसा बोहात रहय दाऊ जी। अच्छा। चल रे कोतवाल, अभी देखा रे। चल। इही गार्डन के बात हरे दाऊ जी। अच्छा। जिहाँ तोर मंडलिन हा। हाँ। तोर इज्जत के दइया के मइया करत हे। चल तो रे कोतवाल, चल, तने तने पकड़बो रे। पकड़बो, चल। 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 आज फैसला होके रही। बिल्कुल रे कोतवाल, आज फैसला होके रही। होके रही नहीं? होके रही। चल। इही गार्डन में। अच्छा। तोर बाई हा ओ टूरा सन मार मटमिट मटमिट करत हवय। त कहाँ पे करत हे रे? अउ वो आघू मा। त अरे कोतवाल, तोला कोतवाली रखे हंव त पहिली नहीं बताते। मैं तोला कब के बतावत हंव, ते मा अपने मगन हस, गाड़ी चलावत हस, गाड़ी ते चलावत हस अउ तोर बाई ल कोनो दूसरा चलावत हवय। चल तो देखाबे, चल, चल। आज फैसला होके रही दाऊ जी। आज ओमन ला नहीं छोड़न रे कोतवाल। अउ पकड़ रे। पकड़, पकड़, पकड़। मस्ती करत हे। घूम रे, घूम, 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 घूम रे। तो लाज लगथे, दूसर सन घूमत हस ते। छोड़ मोला। तोला लाज लगथे बोलथस मोला? तोला लाज लगथे? मैं यहाँ तेरा दिखत हों तेला छोड़ के ते खाली पैसा के पीछे में भागथस। मोर कोई ख्वाहिश नहीं हे का? मोर कोई इच्छा नहीं हे का? जो मोला छोड़ के खाली ते पैसा के पीछे भागथस। मोर भी तो अपन जरूरत हे ना। तो मोर जेकर संग मन, मैं ओकर संग घूमे ल जाहूँ। हमर बर तो स्वाद नहीं लगे कहिके। अही चीज ला तैं मोला घुमाते फिराते हर जगह लाते ले जाते तो मोला दूसर संग आए के जरूरत रहिस हे का? तो तैं सिर्फ अपन पैसा कमाई ल देखत हस तैं। वाह रे घुमैया, तैं घूमत हस, बहुत बिगड़ गे हस तैं। तैं मोला बिगड़ गे बोलथस, एकर जिम्मेदार भी तैं खुद हस। यदि आदमी सही रही तो औरत के कोकरो हिम्मत नहीं होय कि कोई दूसर आदमी के साथ वो घूमे ल जाए, कि ओला बोल सके कि मोला यहाँ ले जा, वहाँ ले जा करके। यदि हर चीज में तैं मोर ध्यान देतेस, तो मोला इतना से भी शौक नहीं कि मैं वो आदमी संग में घूमे ल जातेंव मैं, कि ओला बोलतेंव कि चल मोला यहाँ लेके जा करके, पर तैं मोर कोई जरूरत ला पूरा करबे नहीं करस, तो मैं का करूँ? मोर भी तो अपन शौक हे ना, इच्छा, ये सब ले तैं काहे नहीं करे? तो तोला सिर्फ पैसा चाहिए, बाई नहीं चाहिए। तोर अही बाई ला दुनिया के आदमी लाइन मारथे, जैसे पाथे वैसे बोलथे। काहे? काबर कि मोर आदमी तो मोर संग में रहे नहीं ना, कभी यहाँ तो कभी वहाँ घूमत फिरत हे। मैं अकेले हूँ, अकेले औरत के ऊपर तो दुनिया वाले नजर डालही ना। तो गलती मोर हे कि तोर हे? मैं बिगड़े हूँ या तैं मोला बिगाड़े हस? चल मत रो अब, भई गे, आज के बाद वो अतका सुग्घर हमर जोड़ी अबे, वो कहाँ वो टूरा साले के उंगराबलू बाल संग तैं घूमत हस? चल घर। सही बात कहत हो गौंटिया, कतका सुंदर फक फक ले जोड़ी दिखत हवे। ये हा गौंटनिन मार जय पर्दा कस दिखत हवे। अउ ते मार वहाँ नाना पाटेकर कस दिखत हस। एक नंबर जोड़ी हवे। कका के एक नंबर के जोड़ी हे। मैं कहाँ 16 साल के, अब ये कहाँ 40 साल के साथ मोर शादी मोर दाई ददा मन कर दिन। हमर गंवई गाँव में लइका थोकन का जवान हो जाथे ताल, भाई के बिहाव करो, बिहाव करो कहिथे। लइका उठत नहीं कि क्या बूढ़ा 40 साल भर मोला बिहाव दे। मोर दाई ददा के भी बहुत गलती हे। आज बूढ़ा तक मोर का सुख हवे दिल, पर कोई चीज के ध्यान नहीं रखे। यहाँ तरह मोर जोड़ी के बता दो, कोन मन ले अच्छा दिखथे न मना। सही बात कहत हस गौंटनिन। हमर गांव में अक्सर उसने होथे, कहूँ ककरो लइका बाढ़ जाथे नहीं, तहन सियान मन कहिथे, "मोर लइका उठत नहीं हे, मोर लइका के बिहाव होही कि नहीं होही।" अउ उसने सोच सोच के जेन भी सगा आथे, तेकर सन अपन लइका के हाथ ला पीला कर देथे। आपो अपन जगह में सही हो गौंटनिन।